अनुभव को चकमा देबे वर्षा शीघ्र द्वितीय विवाह करिवे हॉलीवुड क्वीन वर्षा को पछरे रही बड़ बड़ लोकों हाथ गत किछि दिन धरी अभिनेत्री वर्षा प्रियदर्शिनी निज सोशल मीडिया पेज रु दूरे रही खास करी अनुभव महांती और जागृति शुक्ला विवाह पर सोशल मीडिया रे सक्रिय नहांती एही अभिनेत्री तेबे अनुभव को सह जागृति विवाह पर सोशल मीडिया रे विभिन्न प्रकार पोस्ट और प्रतिक्रिया देखा मिलता तेबे अनुभव जागृति विवाह को नहीं यात्रा डांसर निशा महाराणा मध्य निजर प्रतिक्रिया रखिथिले एक डिजिटल गणमाध्यम तांको ए विषय रे पचारिथिला निशा महाराणा कहिथिले एथिरे किछि खराब कथा नाही जदि जणे खुशी रे रहिबाकू चाहुची रहू एहा सह से कहिथिले जे मते लागुछि अनुभव महांती जेलसी रे विवाह करिसंती माने एडी प्रमाण करि दउछि जे से अनुभव ये वर्षा को जेलसी करिबा पई एमति करूछि एते बड़ डिसिजन नेला एहा सह जेतेबेले निशा महाराणा को वर्षा प्रियदर्शिनी को परवर्ती स्टेप कोन हेबा दरकार बोली पचारिथिले से कहिथिले जे वर्षांकर कोन नाही कि तांकर जे अछि से भयंकर तेबे गणमाध्यम प्रतिनिधि पुणी थरे पचारिथिले कि भयंकर माने से कहिथिले जे वर्षांकर अछि हेले से बड़ भयंकर आ एहा परे से किछि भी कहबाकू चाहू नथिले से तार कोन होई जीव से तो झियोटा ना तार कोन नाही कि तार तो हजार थिबे ना ए भाई तार जो गोटे लोक अछि भाई भयंकर लोक रे अप्पा आई डोंट नो बट मु जानि छी भला भाबे तेबे किछि मिनिट रो वीडियो एबे बेस भाइराल हेबारे लागिछि सूचना योग्य किछि वर्ष तले अनुभव महांती को छाड़पत्र हेबा पूर्वरु एक न्यूज चैनल रे अभिनेता कहिथिले जे वर्षा खूब पावरफुल तांको पछरे जणे अदृश्य शक्ति अछि आ सेते बेले ए स्टेटमेंट खूब भाइराल होइथिला तेबे निशा महाराणा एही बयान परे एबे सबुठी चर्चा सतरे कोन वर्षांको पछरे केही जणे पावरफुल लोक रहिछि ना एसबु मनगडा कहानी तेबे एबे जाए एहार कोनोसी प्रमाण मिली नाही एठारे कहि रखुछु जे गत 11 मार्च रे हॉलीवुड सुपरस्टार अभिनेता अनुभव महांती द्वितीय विवाह करिसंती अभिनेत्री वर्षा प्रियदर्शिनी सह वैवाहिक जीवन में विवाद और झड़ सृष्टि पर बांधवी जागृति हाथ धरी जागृति लोकसभा टीवी उपस्थापिका थिले विवाहर 10 वर्ष पर वर्षा सह अनुभव को छाड़पत्र होइथिला डिसेंबर 21 2023 परस्पर ठारू अलग होइथिले अनुभव और वर्षा तेबे जागृति सह संपर्क अनुभव सह वर्षार विवादर सूत्रपात होइथिला बोली सेतेबेले गुजब उठिथिला किछि दिन आगरु अनुभव को बायोग्राफी लेखि चर्चा को आसिथिले जागृति द्वितीय विवाह को नहीं सबुठी चर्चा रे रहिसंती अनुभव ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।